ओही दिना गिर जाई भौआ आई जबौआ छोड़ी रे जाई रे। हमरे देवर जी के बड़ा बढ़िया आइटिंग लागल हो। कहतनी कि खाली ई चटवावे जानेली। आज कम से कम 25 साल पहले हमरे गुरुजी विजयलाल यादव जी गोले रहनी का हो चाटो चाटो बबुआ चटले बेकार ना होई। जितने अभी लइका बड़ा चाट ले बता रहता नहीं ना होई बिल्ली में रह बिल्ली में भी बेले में चाटो चाटो बबुआ चटले बेकार ना हुई है जितना चटबा उतना लंबा तैयार हो जाई। अरे वाह खूब चाटो खाली जीविए में ना जब ठलाई तो नटई तक ले जाई। बर्दाश्त करे के क्षमता रखो। हमरे गुरुजी विजयलाल यादव जी अनीता राज के बीच में आप लोग ई मुकाबला के सुनले हो खो तनी ध्यान दिहल कर पॉइंट पर। हाँ अब ये तो हम सोचेला कि केहू तनी चिन्हा खींच देव। आई एम श्रीकांत लंठ महाराज राम कुल यादव गाजीपुर। है लड़के ढोलक सही करो। ला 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 ओ हो ई चटावे वाला दवाई लेके चलो ताड़ी। पार्टी में कुल चाटिए चट के जिए वाला बड़ा सौ बड़ा चटला रे भाई। पियर की चालू कर दो भैया अपने करो। क्या हुआ? थोड़ा हमारे गुरु श्रीकांत लंठ महाराज को जाने दो। सेकंड सुरेंद्र बलिया थोड़ा माइक हटा लो भाई लंबे मर्द है। ना हो सोना ना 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 1 मिनट रुक जा। उखिया वाला काम तन की बन यही से न कहिला कि मन जब करेला ए रानी। अब हमार तन की मन के लस तो हहरा के जा तड़ू। पियर की गमछवाला बहुत बदमाश बा। तो ढेर भूखा गइल बड़ी जल्दी खिया के लिए आवे बड़ा रेल। अरे मन जब करे लाए रानी बोल काहे करवटेलू करवट मती छोटो सटा देई बड़ा। बड़ा सुघर सुघर गीत सुन रहा जा कि कौन चीज हुई चटला में निक लागेला। वो चाटे के सिखावत ए तरे का करबो ई चाट के रियाज मन बड़ी होतरे। उनका टीमिया चटला का पीएचडी कइले हा। हां ई दुगड़ा बाणो सम्माना करतलो सा। हां ई खाली डंडा वाला बरफवा खालन सा। औ जन ढोलकिया बजाओ तो हमार लइका हां कलस के मौसा हमार मन करता मौसी में जाए के छोड़ देना कल के चल जो तू मौसी जुग बाड़े। रमेश भैया हमारा बैठल बाड़े देखी जाई नया गीत हमारा गाजीपुर से चलल बा। नया मैटर कोनो मेहरारू यही मीरा मूर्ति जी ने बिया। अरे वाह हां खाली चटा के दिया देले। हां ई बताओ बाबू कौना स्कूल में पढ़े लो? ये मेरा काको पूछेगा बा।
बता द हमर बेलथरा के लोग जान जस कि तू कौना स्कूल का छात्र हुआ। आड़ी बाड़ी का आड़ी बड़ी अरे पागल राम ऊ ना हो आंगनबाड़ी केंद्र कहला उहे वही में तोरा कक्षा में कगो लइका बड़ो सो 3 गो 2 गो छोटे गो बड़ बस बस यही से मोदी जी स्कूल बंद कराओ तोड़ो जब 3 गो बड़ा सो अच्छा 3 गो लइका बड़ा 2 गो छोट एगो बड़ छोटका का करलो सो छोटका क्लास झाड़लन सब बड़का मिनिस्टर है विषय कौन पढ़ावल जाला यार अल्लाह बराबर चला दो ई कैसे कहत रहो अब ई विषय है विषय ह हाँ अच्छा विषय कौन विषय ह बीज गणित ई बीज गणित ह हाँ स्कूलवा कहाँ बा अरे लोग बाड़ा ई बताइया ना रोज नाव लेके यूट्यूब पर देखलो को बजा रोज नाव लेके ही बेलथरे के जियलो ए बरामद के माराए लगबे मरद कहता अरे मन जब करे लाए रानी बोलो अरे छुअला पर दूरे दूरे हटेलू कोरा में काहे ना सटेलू अब सटे बड़ा चटौल हो जा तब मेहरुआ कहतिया सज पर लड़ाई रोज लड़त रही है राजा जी देखी जाई मांग का करतिया कि लड़ाई लड़ी हो राजा लेकिन जैसे स्कॉर्पियो फॉर्च्यूनर में साकर लगल बा ए राजा 61 का नाम बा साकर अरे वाह उ कहतिया सेज पर लड़ाई रोज लड़त रही है राजा जी लगवा तो साकर कमरिया में लगवा तो साकर कमरिया में रोज चढ़त रही है गच गच करी हई देखी जा हमारा मंच पर बैठल बने गुड्डू प्रधान जी कलवारी से इहो कम रंगबाज ना हुई हमार घर गाजीपुर हो मेरी जन्म भूमि गाजीपुर है लेकिन मेरी कर्म भूमि बलिया भीमपुरा रहता हूँ आरभी स्टूडियो सोनू विश्वकर्मा के स्टूडियो जवन भी रहा छूटेला आप सबके बीच में जितना करंट मैटर होला ओके गावे की कोशिश करीला ही जैसे गाइला हमारा प्रधान जी भेटल रतिया प्रधान कहत रही हमके बता द तू आंसर पिया अरे हमके बता द तू आंसर पिया काहे के पटावल हो डांसर पिया अरे गौआ छोड़ी रे जाई दिल लगौआ छोड़ी रे जाई है
ए मीरा मीरा का भाव बा तो हमरे नरेश यादव का देन बा कुर्तो इनका लालू प्रसाद का पटिया वाला बा ई गीत बड़ी वायरल बिया अभी केहू कलाकार के नहीं खगोले बस लॉन्च भइल बिया गौआ छोड़ी रे अरे जाई रे दिल लगौआ छोड़ी रे जाई है अरे वही दिनवा अरे वही दिनवा गिर जाई भौआ हई जदौआ छोड़ी रे जाई अरे वही दिनवा और गिर जाई भौआ हई जदौआ छोड़ी रे जाई दिल तोड़ले बारू यही रमके वाला अहिर के एक दिन रोवे पड़ी गोड़वा पर गिर के भाव खतर छोड़ छोड़ भाग रही हो भगबू ना दिल तोड़ले बारू रमके वाला अहिर के गिरे के परी एक दिन गोड़वा पर गिर के हीरौआ छोड़ी रे अरे जाई हई चहौआ छोड़ी रे जाई ओही दिनवा